ओ बैसाखू के मम्मी, दरवाजा ला खोल तो वो। ओ तोर पापा आ गे रे, जा तो दरवाजा ला खोल। मैं नी जांव मम्मी, मुहिच ला कथस, तेह जा ना खोलबे। ये टूरा एक ठन बात नी माने, मोबाइल देखत रही ता। जा ना खोलबे रे, नहीं तो मोबाइल देखे ल नहीं दों। जिन देबे, लेकिन मैं नी खोलों। एक ठन बात तो मानतेस रे, जौहर होतिस ये मोबाइल के ते। बैसाखू के मम्मी, दरवाजा ल खोल ना वो। बैसाखू, मोबाइल में देख तो के बजत हे? 4 बज के 15 मिनट। कैसे लेट हो गया आज आए में? कति करा अटक गे रहेस? आई, मुंह में लाड़ू भर डारे हस का वो? कति करा अतका लेट होइस? 5 मिनट तो लेट होए हे वो, एक कनिक काम जादा रहिस आज। काम जादा रहिस हे? तोरेच बर काम जादा रहिस हे, अउ बाकी मन तो सब 4 बजे आ गे हे। अरे एक कनिक बाँचत रहिस वो, मैं सोचे हूँ। हाँ, अब सोचे बर भी शुरू कर दे हस। ते सोचे? काय सोचे? ले बता तो काय सोचे? अब मैं सोचे हूँ, काम ला कर लेथंव, कल बर हल्का हो जाही। अच्छा, तुहिच ला ठेका दे हे काम ला पूरा करे के, अउ बाकी मन तो सब टाइम में आ जाथे। अब वो बाकी मन काय करथे तेन ला मैं नहीं जानों, मैं ईमानदारी से अपन काम करथंव। ओ हो हो हो, देख डारेंव तोर ईमानदारी ला। काली अंडा मंगाए रहेंव, वहू ल तो ईमानदारी से नहीं लाने। अंडा कहाँ बीच में आ गया यार? आई, काबर नहीं आही? काली दुकान ले अंडा मंगाए रहेंव, दू ठन घोलहा निकलिस हे, बने देख के लाना चाहिए ना। देख के लाने हंव वो, अउ कैसे लानहूँ? हैं? देख के लाने हस, त दू ठन घोलहा कैसे निकलिस? कैसे निकलिस तेला मैं कैसे जानहूँ? अउ कैसे लानहूँ? बने देख के लाना चाहिए, छांटनी मार के आनना चाहिए। हाँ, ले, ए दारी जाहूँ त सबला फोर फोर के देखहूँ, तहाँ लानहूँ। हाँ, फोर के लानबे। अंडा ला कोनो फोर के देखथे अउ लेथे, देखे हस? त कैसे लानहूँ ले, तिही बता। छांटनी मार के आनबे, अउ कैसे आनबे? आज कैसन मुड़ी ह पिरात हे वो, चाय पीबो का? मोर तो पिए के मन नहीं हे, फेर बनाए जात हस, त मोरो बर बना लेबे। हाँ, का हे करत हस? मुंह ल बंद कर, माछी घुसर जाही। एक कनिक बना के पिया दे ना यार, तोर हाथ के बने मिठाथे। त अउ के झन के हाथ के पीथस, काकर हाथ के ह नी मिठाए? कहीं कहिबे तहन कोंदा असन बैठ जाथस। ले लानत हों बना के। मम्मी चले गे पापा, हाथ ला नीचे कर ले। तैं ह कैसन बैठ के मोबाइल देखत हस रे? होमवर्क हो गे? हव, हो गे पापा। मम्मी ह किहिस हे, जा बेटा मोबाइल देख ले, अइसे कहिके। होमवर्क हो गे, त पारा पड़ोस में घूमे फिरे ल जा। दिन भर बैठ के मोबाइल देखत रहिथस। मैं नहीं जांव पापा, वो पारा के मन तो मोला भगवान कथे। का? भगवान कथे? कैसे रे? वो पारा पड़ोस में खेले बर जाथों ना, त मन देख के कथे, हे भगवान, ते फेर आ गे। गधा कहाँ के। ए ले चाय। अरे वाह, मजा आ गे। एमा तो एक्का कनिक शक्कर नहीं लगे हे वो। कैसे नहीं लगे हे? मुठा भर भर डारे हों। कहाँ लगे हे देख तो। आई, शक्कर ह कोनो में दिखही, घुर नहीं गे हे सबो ह। अहो वो घुर गे हे, लेकिन मीठ तो लागना चाहिए, इहाँ तो शक्कर ही नहीं हे। कैसे रही? कहत तो हों घुर गे हे सबो ह। अच्छा, ये दे जी, सबो ह घुर गे हे। मम्मी, महूँ ल चाय देना। ते ह उहाँ बैठ के मोबाइल देखत रह, कोई चाय वाय नहीं मिले। लान देना मम्मी एक कन, प्लीज। मैं नहीं लानों, जा ते खुद लान के पीबे जा। प्लीज मम्मी, प्लीज, प्लीज, लान देना। तोला नहीं, तोला ठठाए बर ना बेलन लाने जात हों रहा। मम्मी, सुन ना, सुन ना, बेलन लाने बर किचन में जात हस ना, त आए के घरी मोर बर चाय ला ले आनबे। तोला नहीं, एक ठन काम नहीं करना हे, जा खुद निकाल के पीबे जा, मोर कई ठन बूता हे। हाँ, सुनत हस वो, मैं कनिक बाजार ले आत हूँ। हैं? अभी चाहे सो अभी बाजार जाबे? काय करे जाबे? वो अइसने कनिक काम हे वो, मैं आवत हूँ। बैसाखू, चल ते मोर संग जाबे का? हव, महूँ जाहूँ। चल त फिर। पापा, चल, महूँ जाहूँ। जल्दी आहू बाजार ले, लटके झन रहू उहाँ। हव वो, काम होही अउ तुरंत आबो। कंझट लाग जथे वो, दुनों झन रथे त। हेलो। हेलो दीदी, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। अउ काय करत हस बहिनी? का करबे वो, कुछु नहीं। ये दे अभी रांध के सके हों, तहन टीवी देखत बैठे हों। हाँ, काय धारावाहिक देखत हस वो? धारावाहिक नहीं देखत हों वो, ये समाचार देखत रहें। काय समाचार वो? अई, ते नहीं जानस वो, इहाँ सरी टीवी में देखात हे तेला। काय देखात हे वो? वो टूरी ह भाग के गे रहिस तेला वो। मैं तो नहीं जानत हूँ वो। अई, समाचार नहीं देखस का वो? इहाँ सरी देश भर में हल्ला होत हे। कैसे हो गया, बता तो। अई, वो टूरी ह भाग के नहीं गे रहिस वो एक झन टूरा संग, त वो टूरा ह 35 टुकड़ा काट के बड़े जबर फ्रिज में भर के राखे रहिस हे ओला। ए दाई, सुन के डर लाग जाथे वो। ले मैं राखत हूँ दीदी, खाना खाए बर देवत हूँ, बाद में लगाहूँ। हव ले ठीक हे। काबर भाग उड़ के जथे दई, समझ नहीं आए। जेन दई ददा मन 18-20 साल ले तकलीफ में सही के पालन पोषण करथे, उही ल ठुकरा के चल देथे। वणी साईं, ये देखो नी, कौन सी साइज की चाहिए? वो छोटे और मीडियम नहीं चाहिए सेठ, थोड़ा बड़ा चाहिए। तो फिर ये रख लो नी, कलर भी एकदम चकाचक है। ये वाला कितना साइज के हरे सेठ? वही ये वाला 210 लीटर की आएगी। ओ, लीटर वीटर में तो समझ नहीं आय सेठ, सामान कतका कन आ जाही? वही साईं, ये वाली फ्रिज में तुम 6 दिन का खाना रख सकता है। मतलब अतका जगह रथे कि एक आदमी ला छुपाए जा सकत हे। हाँ, वही साईं, क्या बात करता है? मजाक करत हूँ सेठ जी। वही ऐसा मजाक मत करो नी। ले ठीक है सेठ जी, ये कत्था कलर वाला दे दे। ठीक है नी साईं, तुम काउंटर पे चलो, हम अभी आता है। हेलो सर, एक आदमी आया है बड़ा फ्रिज खरीदने। आई, एके झन आ गेस, तोर बाबू कहाँ हे? बाबू हा तोर बर सरप्राइज लानत हे, जाने मम्मी। हैं? का सरप्राइज लानत हे रे? मम्मी, सोच ना, सोच ना, काय लानत होही बता ना। कान बर झुमका? नी होय वा। त पाँव बर पायल? वहू नी होय। त काय लानत हे रे? टेन टेने, पीछू पलट के देख ना। एक, दो, तीन, सरप्राइज! बड़े जबर फ्रिज में 35 टुकड़ा काट के राखे रहिसे। नहीं। देखे पापा, सरप्राइज देख के मम्मी बेहोश हो गे। हाँ यार, सही बात है, ये तो बेहोश हो गे। ओहो, कथों गा मैं तो। ओहो, कथों गा मैं तो। ए मोखरो, सब बने बने रहा तो, इताली बने रथो कि नहीं तहाँ ले? काला बने करके रिहो मोखरो, रात दिन किचिर कचर होत हे। ए भौजी, काला रात दिन किचिर कचर करथो? हमन तो बने बने करके रिथन, अइन करके नी रेतो। काला ओइन करके रिही किचिर कचर में। ते इठी का करत हस रे? तोला तो तोर दाई खोजत रहिसे। ई पानी टिके भरे बर आए हों मौसी, जात हों। ले ले, जल्दी भर सिने, मैं भी लेके जहाँ कहत हों। तुमन कहो, ए मोखरो, बने बने तो? ई बछर बने बने हन। तुमन कहो, तुहर परा परोस में किसने किसने हावे जो? सब ओइन करी हावे मोखरो, गोट गोटे किहो का? कोनो ला नी किहो के ले बताहा। बता नी मोखरो, मैं काबर कोनो ला किहो? से हमर परा नी रिथे ते एसके सर ला जानथो का जो? ए मोखरो, उ मन ला नी जानिहो। ही मास्टर तो हमर बेटी मन ला पढ़ाए हे। काला किहो मोखरो, से एसके सर के कहार नु चक्कर हे कस लागथे। हैं? किसे किसे गोठ गोठियाथो मोखरो? सही कहत हों मोखरो, दिन भर मोबाइल धर के बैठे रहिथे अउ कुछु काम कबार नी करे। इठी काबर तुमन एती ओती के गोठियाथो मौसी? सही कहत हों मोखरो, मोला तो काकरो संग चक्कर चलत हे कस लागथे। ए मम्मी, ठीक है जल्दी चल नी। ले दीदी जात हों वो, ई तो खाली किचिर किचिर करत रथे। जइहों कहत हस बेले जा वो, अउ सब बने बने तो? इताली बने बने हाबन, तुमन तो बने बने तहन ले। हमू मन भी बढ़िया बढ़िया हाबन ननी। ए सुन तो, गोट गोटे किहो का, सुने हस? का गोट ला कहत हस जो? से एसके सर ला नी जानबे? ओला किसे नी जानिहो? हमर ननी मन ला उ तो पढ़ाथे। गोट एक ठिन कहत हों सुन, कोनो ला नी कहबे। ओ एसके सर के गुटे संग चक्कर चलत हे, हमर मोखरो ह देखिस हे दुनो झिन ला। ई दाई, सही में कहत हस? सही में कहत हों रे, मोला लबारी माल के का मिलही, हमर मोखरो ह देखिस हे दुनो झिन ला। ए टुरा, ते इठी काबर बैठे हस रे, गिर पर जाबे तो। मैं नी गिरों काकी, मैं रोज इहाँ बैठथों। अउ तहन सब बने बने हो बड़की दीदी? सब बने बने हन नोनी, ते गोठिया कैसे कैसे हो जे? हमू मन बढ़िया बढ़िया हन बड़की जीजी। गोट एक ठी किहों का, सुने हस? इठी तो कतकी गोठ होत रथे, कति गोठ ल कहत हस कनी? से एसके सर ल नी जानबे, हमर गाँव नु स्कूल म पढ़ाथे जो। हाँ, उमन ल नी जानिहो, कभू कभू आथे हमर घर चाय पानी पिए बर। बात गोटे सुने हस का? का बात हे जो रे कनी, काबर अतकी लमात हस? से एसके सर एक झन ला उढ़ोरिया भगा के ले आनिस हे, सुने हस कि नी? ई माँ गो, सही में कहत हस? ओहो, कथों गा मैं तो। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।